खरोरा के भरुवाडीह स्कूल साल के 365 दिन खुले रहिथे। अधिकारी मन निरीक्षण के दौरान लइका मन के काम से प्रभावित होके दिन 1000 रुपया के इनाम। खरोरा के शासकीय पूर्व माध्यमिक विद्यालय भरुवाडीह कला में 365 दिन लगातार विद्यार्थी और शिक्षक मन कोई न कोई काम से मौजूद रहिथें। यहाँ रविवार छुट्टी के दिन भी बच्चे मन आके या तो पौधारोपण करथें या साफ सफाई करथें। एमे शिक्षक मन भी ओमन ला पूरा गंभीरता से सहयोग करथें। अइसने रविवार के दिन स्कूल में बच्चा और शिक्षक मन के मौजूद होए के जानकारी मिले के बाद संयुक्त संचालक और जिला शिक्षा अधिकारी डहार ले स्कूल के अवलोकन करे गिस। ए मौका में विद्यार्थी मन अधिकारी मन ला लेजिम के डांस प्रस्तुत करके दिखाइन, जेकर से खुश होकर के अधिकारी मन डहार ले उनला 1000 रुपये के नगद पुरस्कार दे गिस और अवइया गणतंत्र दिवस समारोह में राज्य स्तरीय समारोह में ये बच्चा मन ला अपन कार्यक्रम प्रस्तुत करे के निर्देश जारी करे गिस। ये मौका में विकासखंड शिक्षा अधिकारी, बीआरसी मोहरेंगा के संकुल समन्वयक समेत आसपास के विद्यालय के प्रधान पाठक और संकुल समन्वयक भी घलो मौजूद रहिन हे। एमन के कहना रहिस हे कि खरोरा के ये विद्यालय में जौन भी प्रयास करे जात हे, वो भरुवाडीह कला के छोटे से गांव में होए के बाद भी ओखर असर, ओखर प्रसिद्धि, ओखर लोकप्रियता पूरा इलाका में चर्चा के विषय बने हुए हे। हमारा विद्यालय है, 365 दिन संचालित होता है और 365 दिन संचालित होने का मतलब यह है कि विद्यालय के बच्चों को उसके सर्वांगीण विकास करना एकमात्र हमारा उद्देश्य है, ताकि बच्चे जो है एक भारत के विकास में अपनी बेहतर भूमिका निभा सके और एक बेहतर राष्ट्र का निर्माण कर सके। यही उद्देश्य को लेकर के हम विद्यालय में जितने भी चहुमुखी विकास के लिए, बहुमुखी विकास के लिए जो आवश्यक संसाधन है, वो विद्यालय में हम स्वयं अपने पैसे खर्चे करके वो व्यवस्था दे देते हैं, जिससे बच्चे जो है बेहतर उपयोग करते हैं और एक बेहतर इंसान बन करके एक दिन राष्ट्र का निर्माण करेगा। ये हमारी सोच है और यही उद्देश्य की पूर्ति हम करने में लगे हुए हैं और भविष्य में जब तक हम इस धरती पर जिंदा रहेंगे, ये काम हम करते रहेंगे। हम इसमें किसी प्रकार की, माने पीछे हम हटने वाले नहीं हैं। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।